पूरा भारतवर्ष कृषि प्रधान देश है, ओहू के हिस्सा बिहार राज्य आ हमनी के ज़्यादातर शाहपुर क्षेत्र के लोग कृषि पर आधारित रहलन लगभग 70%। आ जौना घड़ी खेत में बीज डाले खोला तौना घड़ी ब्लॉक से सरकारी मतलब बीज मिलबे ना करेला। अब एक घड़ी चालू भइल बा जौन कि 1 महीना पहले से ही बिजाई शुरू हो गइल बा। तो एकरा का सही टाइम पे हो सके लागिला साल से पूर्ण रूप से कृषि विभाग एक खातिर बाटे जी। पूरा कृषि विभाग के एक चीज़ पर नज़र बनल बा और हमारा तो लगता है 1-1.5 महीना पहले से बीज अवेलेबल भी हो गइल बा। अगर कुछ समय में ओकरा में और कमी करके पहले अवेलेबल करवावल जा सकता, एकरा खातिर प्रयास कइल। पहले तो बीज आवते ना रहे जी जी। बीज मिलेला, सरकार देवेला, ब्लॉक में आवेला, इहो भाजपा के देन है, एनडीए गठबंधन के ही देन है। तो लालू जी के समय में ही कुल ना मिलत रहे कि बीज आई, बीज ऊपर ऊपर बटा जात रहे कागजे पर, ब्लॉक में ना लौकत रहे। ये हमनी के सरकार के देन है कि बीज लौकता, भले 10 दिन एने ओने हो सकता, ओकरा के भी कमी ऊपर से निर्देश नहीं है कि लेट करे के बा, ऊपर से निर्देश बा कि टाइम पर मिले। अगर कुछ लापरवाही के चलते अगर ये होत हुई, वो लापरवाही के चिन्हित करके ओकरा के दूर करके सही समय पर बीज के उपलब्धता पर हमनी के काम करब जा। अच्छा, एक आदमी के सवाल बा कि पैक्स अध्यक्ष हमनी के चुनता नहीं जा, आ पैक्स अध्यक्ष कहाँ बीज आ खाद काहे नहीं मिलत, फिर काहे खातिर कौना काम खातिर पैक्स अध्यक्ष बाड़े? ये तो पैक्स अध्यक्ष बता पाई लोग, सहकारिता के चीज़ है। पैक्स अध्यक्ष हमारे से आज तक कोनो कंप्लेन कैले बा लोग ना इस तरह के, लेकिन अगर इस तरह के बात भाई हम पैक्स अध्यक्ष लोग को बुला के पूछब कभी, अगर इस तरह के समस्या आई तो इस तरह के समस्या के संज्ञान नहीं है। अगर व्यक्ति जो पूरा शाहपुर क्षेत्र में बा, ठीक बात है, अतने में नहीं खे आगो हूँ, हर एक जगह हम पता कैनी। हाँ, ये पैक्स अध्यक्ष के समस्या बा। को पैक्स अध्यक्ष आके हमारे से कुल बात करे बड़े रउआ तो ना पैक्स अध्यक्ष बनी ना हम पैक्स अध्यक्ष बानी, लेकिन पैक्स अध्यक्ष की कोनो जरूरत बा, कोनो मांग बा तो पैक्स अध्यक्ष नु कही लोग। खैर, अगर ए माध्यम से जनता के हित होई तो हमनी के भी उद्देश्य हम पहल करब जा, लेकिन अभी तक हमारा तरफ कोनो हमारे पास कोनो तरह के लिखित संज्ञान में आइल नहीं के, चाहे लिखित मामला आइल नहीं के। अगर वह कहते हैं तो 2-4 गो पैक्स अध्यक्ष लोग हम बुला के पूछब कि तरह के डिमांड बा। से जानकारी ले, जौन यूरिया 266 रुपया में सरकार देती है, तो आम आदमी के 500 रुपया में मिलता, आखिर काहे ब्लैक में लेवे के पड़े? तो पैक्स अध्यक्ष बताइए, चाहे किने वाला लोग बताई। हम यूरिया तो बेचे वाला है ना, मतलब सरकारी है ना, सरकारी रेट पर ही मिली। सरकार कभी 2 रुपया की चीज़ 4 रुपये में बेचे के ना प्रयास करेले। जी जी। अभी के बिचौलिया कुल करतो बा कि ना करो, पहले जांच होके के चाहिए। अगर होता तो के बिचौलिया में इन्वॉल्व बा। हम 2-4 जगह के उदाहरण दे सकीले। ठीक बात, लिखित उदाहरण बा, मौखिक बात पर ना हम मानब ना सरकार मानी। जी जी। कहे के तो बहुत कुछ लोग कहेला, ऊपर कार्रवाई करत फिर जा तो फिर कोनो चीज़ के मैंने सुनवाई ना हो पाई। अगर कहीं केहू के यूरिया तय रेट, सरकारी तय रेट से ज़्यादा पर मिलता तो प्रॉपर फोरम बनल बा, लोग कंप्लेंट डाल सकता, लोग लिखित कंप्लेंट डाले, बाकायदा एक प्रमाण देवे के पड़ी, कार्रवाई काहे ना हुई जी। ऐसा कोनो नहीं है या दोसर सरकार ना, नीतीश जी वाला सरकार है, मैंने खाई ना खाए दे वाला सिस्टम रहेला। मैं ये नहीं है कि रवा के उसे घूस 2 रुपया ले तो बच जाए, जे भी गलत करी तो ओकरा पर कार्रवाई हुई, एगो बात समझ लेवे के बा। लेकिन अगर केहू यूरिया के अगर तय सीमा से ज़्यादा केहू रेट लेता तो ओकरा कंप्लेंट डाले के अधिकार बा, पूरा स्वस्थ कर देता नहीं कि उनका कंप्लेंट पर सुनवाई हुई। एगो रिटेलर बड़े वो मतलब बोले हा कि हमने के यदि कंप्लेन करे जाता नहीं जाता यूरिया मिलबे ना करी हमने के। अब रउआ केकरा से का बतियाओ तनी, ये रउए बता सकता नहीं कौना मनोस्थिति में तरह के बात कहता लोग। यूरिया काहे ना मिली भाई, अधिकार बता, ये कहाँ संभव है? लोकतांत्रिक व्यवस्था चलता कि तना ही चलता? लोकतांत्रिक व्यवस्था में सब केहू के अधिकार बा, केहू के डर भय से जियला के हमें जरूरत नहीं है। सब केहू के अपना अधिकार जो संवैधानिक अधिकार बा ओकरा तहत जिए के अधिकार बा, और संविधान के अनुसार जरा जो अधिकार बनता वो केहू के हनन नहीं केहू कर सकता, केहू नहीं कर सकता। अच्छा, चुनाव से पहले हर एक चुनाव प्रचार में रुआ कहत रही है कि बाबूजी के सपना साकार करे के बा। अब चुनाव जीतला के बाद से कौन सपना है तनी दर्शक के बतला देती? दर्शक पूछिए ना, रउआ अपन टीआरपी खातिर काहे बेचैन बनी? दर्शक जानता जे हमरा के वोट दिले बा, टीआरपी खातिर हम अपन बहुत इम्पोर्टेंट समय हम ना दे पाई, ओकरा खातिर माफ़ी चाहता नहीं। क्षेत्र से जरूरी काम बा और पिताजी के सपना कार है वो हम जानता नहीं, क्षेत्र के जनता जानती है। क्षेत्र के जनता हमरा से कभी पूछबो ना कैले से जितना रउआ डिटेल में जानता नहीं, लेकिन टीआरपी खातिर अनावश्यक सवाल से रउआ बचे के चाहिए, हमरो बचे के चाहिए। क्षेत्र के जनता से जुड़ल जो मुद्दा पूछता नहीं वो बहुत सही बा, रउआ और भी काम करी, वर्क करी, और भी कहीं कहीं से खोज के ले हमरा अच्छा लगी।
अब बाकी जनता से जौन जुड़ल मुद्दा बा, जनता से जौन हमार संवाद बा, हम डायरेक्ट जनता के बीच में करब। फिर अब रउआ कहब तो लेगा और कैनल वाल वही है कि हमारा पना कहनी, तो पता चले दिन में 6 घंटा हमारा यही पर लागे के पड़ जाए। तो समय के मैनेजमेंट के भी ध्यान देवे के बा। और बात सही बा और बात जायज़ बा, लेकिन कुछ बात होला जौन पब्लिक के बीच में डायरेक्ट जाए तो ठीक लागी। अब एक एगो चैनल के माध्यम से देव तो कहिए कि फलना इनका ढेर करीबी हवे उ ना हवे तो दिक्कत हो जाला, हमनी के परेशानी हो जाला। तो एकरा के भी ध्यान में रखे के बा और शाहपुर के शिक्षित, विकसित और सुरक्षित बनावे के हमनी के लक्ष्य बस अपना बा, एकरा के हमनी के पूरा करब जा। अच्छा, का शाहपुर के लोग भरोसा कर सके कि ये 5 साल में जौन भी सड़क टूटल फूटल बा, अगला चुनाव में सड़क मुद्दा ना रह जाओ कि हाँ अभी तक है सड़क ना बनल? शाहपुर की जनता भरोसा ना कर, ये भरोसा करके ही हमरा के जैसे जिता के भेजले बालो कि अगला बार रोड के मुद्दा ना रहे। शाहपुर के जनता के विश्वास और भरोसा के बल पर ही हम एजा बैठल बानी जी क्योंकि कहला से और कृपा से हम नहीं बैठल। शाहपुर के जनता के प्यार, आशीर्वाद और भरोसा ही है कि हमरा के उ जगह के हमरा के नॉमिनेट करके नहीं के भेज दिले, हमनी के इलेक्ट करके भेजल गइल बा। जनता के एगो मत हमनी के मिलल बा, तब हमनी के पहुँचल बन जा। आ सड़क ही काहे, जनता का अधिकार बा भाई। जनता के क्षेत्र के जितना भी समस्या बा, खाली सड़क ही ना, सड़क नली गली के अलावा भी बच्चा के बेहतर क्वालिटी एजुकेशन चाहिए, क्राइम फ्री स्टेट होके, क्राइम फ्री रीजन होके, ब्लॉक और अन्य जगहों से भ्रष्टाचार खत्म हो जाए। ये सब चीज़ हमनी के काम करे के बा। खाली रोड ही एक मुद्दा नहीं, रोड भी मुद्दा बा, लेकिन रोड के अलावा भी बहुत सारा मुद्दा बा जौना के 5 साल में जड़ से ख़त्म करे के हमनी के प्रयास रही। अच्छा, हमनी के बिहार में हमेशा जातिगत राजनीतिक होत आवेला, शाहपुर में भी बा, लेकिन का उहो आदमी रउआ भी आवत है जौन की आरजेडी के भी वोट कैले होखे? अब देखी रउआ पता बाटे कि जौन हमनी के लोकतांत्रिक व्यवस्था बा, मत देवे के जौन अधिकार बा, चाहे मत जौन देवे के प्रक्रिया बा, पूरा गोपनीय होला। जी जी। अब केकरा के रउआ चिन्हित कर सकता नहीं कि फलना भाजपा के दिले बड़े, फलना राजद के दिले बड़े। वो तो देवे वाला जानता, ईवीएम जानता। दोनों के बीच में ना रउआ घुस सकता है ना हम घुस सकता नहीं। ये तरह के ये सब जौन बात भाई पूर्ण रूप से पॉलिटिकल मुद्दा है, एकरा जमीनी हकीकत कुछ नहीं के। हमारा लगे जेकर भी हम विधायक शाहपुर के हई, शाहपुर के एक व्यक्ति के अधिकार बा कि क्षेत्र से जुड़ल कोनो मुद्दा होके तो लेके हमरा से मिल सकता लोग, हमनी के ओकर प्रॉपर सुनवाई करब जा। कानून के अंतर्गत जौन भी समस्या के निदान या पहल करब जा, और उ लोग के हर एक समस्या के कानून के नज़र में सही रहते हुए सॉल्व करे के पूरा प्रयास करब जा। अब मान ली कि केहू कहता कि हम यादव हई, राजद के हई, राजद के वोट दिले बानी, ए बार राकेश ओझा कहाँ कैसे जाई काम करवावे खातिर के, तो ओ देवेश के लेके 5 साल वो आदमी के रहे पड़ी या फिर ओहू आदमी के काम हुई? ये पता ना के कहता, मुझे और सोर्स हम जानल चाहतनी कि इस तरह के सोर्स रोल कहाँ से होता। हमनी के द्वार पर एंट्री देवे से पहले केहू के कास्ट ना पूछल जाला। जी। चाहे जा गेट पर आके केहू के इन्हीं के बताओगे कि हम यादव जी हैं कि पंडित जी हैं, ये तरह के बात हम कभी नहीं करल। आजे के बात हम नहीं कहत, आई हमारा नहीं खेला करत। हिंदुस्तान में कहीं भी ये तरह के व्यवस्था बा। हमनी के लोकतांत्रिक व्यवस्था में विश्वास रखें जा, और जात पात के बात हम आज तक कैले ही नहीं की। हमरा के पूरा शाहपुर क्षेत्र के जनता वोट दिले बा, सबके मान सम्मान बा। हम तो जितला के दिन भी कहनी अगर केहू विपक्ष खातिर भी काम कैले बा, आरजेडी के भी वर्क कैले बा, चुनाव तक रहे कुल। समाज में सबको के मिलजुल के रहे के चाहिए, और समाज के विकास खातिर जेकरा भी हमरा से सहयोग लागी मांग सकता, और हमारा भी जेकरा से सहयोग लेवे कोई हम सहयोग लेब। अच्छा, का लगता शाहपुर में अब की पारी जाति से ऊपर बढ़ के लोग वोट देहल हा? पूर्ण रूप से जात पात तो मुद्दा ही ना रहे। छात्र क्षेत्र में एकमात्र मुद्दा जो चुनाव के रहला वो विकास रहला, बस विकास के मुद्दा पर ही वोट भइल बा। माननीय नीतीश जी, माननीय नरेंद्र मोदी जी के जो विचार रहला ओकरा पर वोट भइल बा। और शाहपुर ही ना, पूरा बिहार के जनता हिम्मत दे के सिद्ध कर देले बिया कि बिहार के जनता के विश्वास बा कि एनडीए के साथी विकास बा। मने एजा अभी जनता दरबार लगौले बने, जनता दरबार के अलावा यदि मान ली कि कुछ इमरजेंसी ऐसा हो सके तो वैसे कैसे कनेक्ट हुई? इमरजेंसी हो सके ना, इमरजेंसी हो सकेला। जी। हमारा चुनाव के बाद तो हमारा लगा था कि सैकड़ों आदमी के अलग अलग हॉस्पिटल में हमने के एडमिट करवले बनी जा, चाहे लोग हमारा संपर्क कैले बा जौन भी तरह के जरूरत खातिर। कोनो केहू के हॉस्पिटल के समस्या बा, केहू के ब्लॉक के समस्या बा, केहू के थाना के समस्या बा, तो डे टू डे लाइफ में जौन समस्या वाला एक निदान होता। कोनो बहुत बड़ उपलब्धि नहीं, हमार सेवा हमार धर्म है, एकरा के हम करत तनी। और जौन भी संपर्क सूत्र हम दिले बानी ओकरा माध्यम से हमारा खबर मिलेला, चाहे हमारा संज्ञान में आवेला, हमारा से बात होला, तुरंत जौन के जरूरत बा एक्शन लेवे के तुरंत एक्शन ले लिहल जाला।
अच्छा, पिछला विधायक एजा से राजद से मंटू तिवारी जी रही, लोग कहत रहे कि वहाँ के ठेहा बना ले बनी एगो, का राकेशो ओझा के ठेहा बन जाई। अब विधायक जी जाना सोचे लोग कहत हो के उ जाना, हमनी के इस तरह के फालतू कॉन्सेप्ट में ना समय देवे के फुर्सत बा और ना इस तरह के कॉन्सेप्ट के गढ़े के फुर्सत बा। डायरेक्ट कनेक्टिविटी में हमनी के विश्वास रखे नहीं जा, डायरेक्ट एक्सेसिबिलिटी में हमनी के विश्वास रखे नहीं जा। पहले भी हम कहले बानी कि जेकरा भी हमरा से मिलेगा वो हमरा से डायरेक्ट मिल सकता रहे और डायरेक्ट अपन बात हमरा से रख सकता रहे। हमरा कोनो बीच में मीडियम कोई मीडिएटर के जरूरत नहीं है। डायरेक्ट एक्सेसिबिलिटी बा, 24/7 एक्सेसिबिलिटी बा। जेकरा जब जैसन जरूरत लागे वो हमनी से संपर्क कर सकता रहे।